जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में संगवारी हो। अउ उम्मीद करत हूँ आप सब जन अपन अपन घर में स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो संगवारी, आज के ब्लॉग चालू होत हवे, 8:45 ले ज़्यादा हो गए हे। अउ ना संगवारी हो, अभी मैं खाना बनात हूँ। अउ ना अभी तक गुड़िया के पापा अउ गुड़िया एकदम सोए हे। गुड़िया उठ गिस मोर साथ, लेकिन मैं और सुला दूँ, काबर के काम करे बर होथे मोर दिक्कत, तो और सुला दे। अउ ना संगवारी हो, ए देख सकथो संगवारी, पूरा हाथ दे में कथरी वथरी खरहा धो दे रहे हूँ, काबर कि काली रिस धूप, अउ आज फिर से हो गए हे बदल। काली जब धो ना, त बढ़िया धूप रिस आवे, अउ फिर पानी गिर गए, मतलब एक घंटा रिस होई धूप अच्छा से, फिर पानी गिर गए, फिर ऐसी फिर होई धूप, लेकिन इसे बदल टाइप के, त मन सूख नहीं पाए, त यही जगह में डाल देन पंखा हवा में। अउ ना संगवारी हो, आज भी देख सकते हो मौसम ला पूरा बदल बदल हावे संगवारी हो। तभी ना मैं खाना बनावत हूँ। अउ ना संगवारी हो, रोज के पानी की वजह से देख सकते हो, अभी चावल चढ़ा हूँ ना, अउ आग अच्छा से जलत भी नहीं है, काबर कि लकड़ी छेना हो गए ठंडा। तो संगवारी हो, अभी देख के आत हूँ, मन दोनों बाप बेटी इतना नींद में हावे, तो मन ला सोल देता हूँ, अपन मन से उठे। गुड़िया ल भी मैं ऐसे नहीं उठाऊँ, अपन मन से जितना देर उठे। मैं संगवारी हो, तभी चावल बनत हे। अउ ना मैं जावत हूँ बाहर तरफ, ऐसी खाली चावल बैठे त बैठ के करूँ भी का एक जगह। पानी चलत हे, पूरा बोहावत हावे संगवारी हो। हे पाइप ला हे नहीं करे हावे, बंद नहीं करे हे, देख सकते हो। संगवारी हो, देख सकते हो, मोर लाडो बेटी उठ के हावे सो के, वो एकदम बंदर के जैसे चिपक गया हावे मोर साथ। ना रे, चल त अभी जावत हूँ यहाँ मीठा पत्ती तोड़े बर। अरे पंखा ल बंद नहीं करे हूँ रे, फोकट चलत रथे, माँ आथे ना त गारी देथे मोला, चालू करके छोड़ दे रथस कहीं। तो संगवारी हो, देख सकथो हमर मीठा नीम के पेड़ ला। अभी त्योहार इसमें तो अब्बड़ के तोड़ तोड़ के ले गे हावे, त हे असन दिखत एकदम। तो चल बेटा, मैं भी तोड़ लेथों। अउ माँ कथे कि इसे पत्ता पत्ता ल तोड़े कर करके, तो पत्ता पत्ता ला तोड़त हावों। अउ ना संगवारी हो, वहाँ दे, ये जो हमर खेत दिखत ना सामनेच में, वो देख झन खड़े हे, वो हमर खेत में लगत हवे, रोपा लगइया मन आए हवे, रोपा लगात हवे। है बेटा? बेटू, खेत में रोपा लगत रे, काशी भी देखत रे, दे दे करत हे ना बेटा, हमर खेत में रोपा लगत रे। संगवारी हो, शाम के बर्तन वर्तन धो के हो गए फ्री। अउ मोर लइका मन के अभी चलत हो तरफ डांस। चलो आप मन ला जाके देखावत हो, मोबाइल ला चार्ज में डाल दे रहे हो, तो चलो दिखात हो आप मन ला। कैसे रुक गए हो जी? हाँ, गाना बदल गए ना, वो गाना में डांस करत रहिस, का वाला गाना चलत, तो हम करत रहिस ये बने। नहीं, दे ना बेटू। वाह दे ये। चल, भाई भी डांस कर रहा है। जा ना बेटू, तू नहीं करेगी? एमा रुक रुक के चलत हैं तीनों भाई बहनी के डांस। तो संगवारी हो, शाम के टाइम हो गया है संगवारी हो, तो मैं है ना खाना बना के स्टार्ट कर रहा हूँ। देख सकते हो दाल ला कम चढ़ा हूँ तेला चूल्हा में, मतलब कुकर ला चूल्हा में करके बनाता हूँ। काबर बताऊँ संगवारी, जैसे गैस ला चालू करे हूँ ना, और देखता हूँ तो खत्म हो गए। चालू करे हूँ एक कचकन जलिस हे, वो 10 सेकंड बस जलिस हे, और खत्म हो गया था ना। कुकर ला इही में चढ़ा दे चूल्हा में, और ना चाय ला भी ईच में बना हूँ चूल्हा में। चाय बनाहूँ के देखत रहो तो खत्म हो गई से। तन अब मैं कामे निकालो, देख सकते हो चाय ला कटोरी में। मोला अच्छा लगथे संगवारी, वैसने बचकानी वाला हरकत करना। लइका रथन त देथे नहीं संगवारी, वो साथ में पैक जेक बिस्किट। लइका रथन त दे नहीं संगवारी हो कटोरी में। तेकर सेती मोला कभी कभी ना, बचपन के कुछ चीज न मैं करथों ना, तो मोला अच्छा लागथे, तो मैं निकाल लेथों कभी कभी, मन लागथे त। अब बच्चा बन के रहबे ना, तबे त मजा है लाइफ के। ज़्यादा बड़े बन के रहिबे तब टेंशन ही टेंशन। तेकर सेती ना मैं इसने सब थोड़ा हरकत करत रहथों। गुड़िया के पापा ना ज़्यादा बचकानी हरकत करथों, चिल्लाथे। लेकिन ना संगवारी मोर ये है कि सब झन मोला लइका जैसे राखे हे, गुड़िया के पापा भी और माँ पापा भी, तब लइका बन के रहथों। तो संगवारी हो, आ जाओ, चाय बिस्किट खा लो। कटोरी में चाय, देख मैं कहाँ रखे हूँ, टेबल ला निकालूँ कहत रहा रूम से ना, टेबल ला निकालूँ कहत रहा, लेकिन मोर कंझट लागत निकाले बर, तेकर ले ऐसे गोदी में रख ले हवों। संगवारी हो, मैं खाना बनाए से पहले ना मोर लाडो ला सुला दे रहे हूँ, जो कि सो के उठ गए है। वो अभी खावत हे अनार, एला छील के दे हूँ, है ना बेटा? अब एला ऐसे कटोरी वाला अनार नहीं चाहिए, ओला डायरेक्ट बड़े वाला चाहिए बोलत हवे। त ओला तो ते खा नहीं सकस लाडो रानू, एला खा सकथस अभी बेटा, छीले वाला। बड़े हो जाएगी ना तब छील के खाना ना। मम्मा को भी खिलाना। ओ मन नहीं खा ले, खवा दे, खिला दे। मम्मा को खिलाना बेबी। आ, मोर मुंह देती है रे। मोर मुंह इधर रे बेटू। मोला खिला ना रे। नहीं खवास? मोला नहीं खिलास? फिर काबर रे? नहीं कहते भगवान। ओ, ले, ते खा। तो संगवारी हो, खाना वाना खा के आ गए हवन रूम में। अउ ना, ए मोर लाडो रानी अपन वीडियो लगा के रोवत हवे त। आ ना भाई। तो संगवारी हो, आज के व्लॉग अतना रही, अउ फिर मिलथन नेक्स्ट व्लॉग में। अरे रो मत ना मोर सोना बेटू, देख। अउ जे मन ना मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करो, मोर सब्सक्राइब कर लू।